सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केरल के कोझिकोड इंटरनेशनल एयरपोर्ट पर इंडियन एयरलाइंस के बोइंग 737 विमान जे दुबई से आ रहल हल, रनवे पर भारी बारिश में फिसले से दुर्घटनाग्रस्त हो गेल। ई विमान दू टुकड़ा में बँट गेलक। विमान में सवार 191 अदमी में से 17 अदमी के मौत हो गेलक आउ ढेरे लोग घायल हो गेलक। 10 बच्छर पहिले इहे तरह के दुर्घटना ई एयरपोर्ट पर होयलक हल। ई एयरपोर्ट पहाड़ी के बीच स्थित है। सुशांत केस में ईडी रिया चक्रवर्ती आउ श्रुति मोदी से घंटों पूछताछ कैलक हे। देश में कोरोना मरीज के संख्या 20,40,261 तक पहुंच गेलक, त मरे वाला के संख्या 41,792 आउ ठीक होए वाला के संख्या 13,86,452 तक पहुंच गेलक। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या भी तेजी से बढ़ रहा है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 71,794 तक पहुंच गया। अगले 400 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 46,265 आदमी कोरोना से ठीक भी होल है। भारत में कोरोना वैक्सीन के टीका 225 रुपया में भेटाए, ऐसा कहल जा रहा है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन, जिनकरा इच्छा होवे वो अपन कोरोना जांच करवा सका है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन है कि नई शिक्षा नीति 21वीं सदी के नया भारत के नींव तैयार करे वाला है। रेलवे में अब खलासी पद पर नया भर्ती न कल जाए। केरल के इडुकी में भूस्खलन से 70 मजदूर मलबा में दब गए। अगले 17 मजदूर के मौत के खबर है। चीनी टायर पर सख्ती के बाद बढ़ सका है कार के दाम। कोरोना के भय से देश में लोग आजकल मैगी न्यूडल से बेसी च्यवनप्राश खा रहे हैं। उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री मुलायम सिंह यादव मेदांता अस्पताल में भर्ती है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,93,11,258 तक पहुंच गया। अगले दुनिया भर में कोरोना से 7,18,615 आदमी के जहां मौत हो लखे, वहीं 1,23,97,744 आदमी कोरोना से ठीक भी होल है। रूस में 12 अगस्त से कोरोना टीका के रजिस्ट्रेशन शुरू कर जाए। अक्टूबर से वैक्सीनेशन शुरू कर देवल जाए। रूस में गगनयान लेल भारतीय अंतरिक्ष यात्री सभे के ट्रेनिंग पूरा हो गया। ब्लैक लिस्ट से बचे लेल पाकिस्तानी सांसद पास गए एफएटीएफ बिल। अमेरिका में टिकटॉक पर लगल बैन, जकरा लेल अमेरिकी सरकार आदेश जारी कर दिलक। जुकरबर्ग 100 अरब डॉलर संपत्ति वाला कारोबारी में शामिल हो गया। गया के धूम्रपान मुक्त जिला घोषित करे लेल गयावासी से धूम्रपान त्याग करे की अपील गया के जिलाधिकारी कैलका है। गया जी में आज से खुलत रूट के मुताबिक दहिना बामा और दिन के हिसाब से दुकान। और अब कुछ खेल के समाचार। भारत में अगला बच्छर 2021 में होए टी20 वर्ल्ड कप। संयुक्त अरब अमीरात में आईपीएल के आयोजन ले भेटाए केंद्र सरकार के मंजूरी। भारतीय हॉकी टीम के कप्तान मनप्रीत सिंह के साथे अन्य 5 खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गेलन हे। इंग्लैंड भारत घरेलू सीरीज 2021 तक टाल देवल गेल। पहिलका टेस्ट मैच में इंग्लैंड 219 रन पर ऑल आउट हो गई। ई तरह से पाकिस्तान के 107 रन के बढ़त मिल गया। और जहां तक मौसम के सवाल है, दक्षिण भारत में मानसून सक्रिय है। बारिश से जनजीवन अस्त व्यस्त है। अपन बिहार के कैकन जिला बाढ़ से अस्त व्यस्त है। और चली चली अपने सभे से निहोरा कि कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के हर हाल में पालन करते। और चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।